संगवारी हो, ये आप मन के पांचवा प्रश्न हरे, जो कि बोलत हे कि खाली स्थान की पूर्ति कीजिए। तो एमा आप मन ला तीन ठो प्रश्न दे हे, है ना, अउ तीनों ला हमन ला एक एमा भरना है, एमा भरना है, अउ ये तीनों डब्बा ल भरना है कि एमा का ही, ठीक है, घटाना है। तो संगवारी हो, देखा, 2376 अउ कतका है, 4559, ठीक है। एला का करे, जोड़ दे, ए बीच में का दे हे, प्लस के चिन्ह। तो हमन जानथन कि क्रम विनिमय जो नियम होथे, धन संख्या योग बर होथे, अभीचे तुमन ला पढ़ाए हंव मैं हा, है ना। तो ये दोनों पक्ष कब बराबर होही, एमा अगर ये चीज हमन ह इसे जोड़ देबो त कतका, ये ह 9 है, ठीक है, ऐसे 4559, ठीक। तो अब एला देख संगवारी हो, एक मा जीरो के गुणा करबे, कोई भी संख्या के दुनिया में, मतलब जीरो में गुणा करबे, त तोला जीरो ही मिलही। त एकर उत्तर आ गे जीरो, ठीक। अउ एला देखा, ए कतका ए, है ना? तो देख, एला हमन ला 6 मा घटाना है कुछ संख्या कि 7 मिले। तो संगवारी हो देख, 6 मा ऐसे कोई संख्या घटाबे कि तोला 7 मिले, है ना? त आदमी तोला बेवकूफ है कहि दिही, है ना? लेकिन हमन का करबो, घटाए के नियम है, ऐसे नहीं घटही, गणित है। त देख, हमन एक ठो कल्पना करथन कि मान ले, है ना, कि ए मेरा एक ठो ऐसे 1 हवय, ठीक है, ए कल्पना करें, त ए का बच गे, ए का बनिस हे, 16, ठीक, 16 बन गे। तो 16 मा हमन ला कोई ऐसे चीज घटाना है, है ना, कि हमन ला 7 मिले, तो 9 ला घटाबो, है ना, 16 माइनस 9 बराबर 7, ऐसे होथे, है ना। अउ चेक भी कर लो भाई, 9 मा 7 जोड़ ले, है ना, 9 धन 7 बराबर 16। तो ये चीज तो हो गे कि 7 मिल गे, है ना। अउ ए मेर जब हम कल्पना करेन ए 1 ला, तो ए मेर भी हमन ला एक कल्पना करे ला ही पड़ही, ठीक। तो ए दोनों ला जोड़ दे, तो 7 मा अगर 4 घट गे तो कतका बचिस? 7 मा 4 घटी तो हमर बन गे 3, ठीक। अब कोई ऐसे अंक एमा भरना है, है ना, 8 मा, कि हमन ला 6 मिल जाए, तो माइनस 2 कर देथन। तो संगवारी हो, हमन आवा देखथन कि उत्तर हमर सही है धन नहीं, ठीक है। अब ए चीज ला हटा दे, तो पता कैसे चलही? 637 मा यदि मैं हा 239 ला जोड़ दंव, त मोला 876 मिलना चाहिए, तब तो मैं घटाए तेन सही होही। त आओ जोड़थन, 9 7 हो गे 16, 16 की 6, ठीक है। अउ हाथ में आई 1, अउ कतका हो गे? 3 अउ 3 6, 1 7, ठीक है, 6 2 8। तो संगवारी हो, देख लो, ए मेर बिल्कुल 876 इसे आ गे, मतलब ये घटाना सही है। अउ ये डिब्बा मन ला आप मन भर लहा। संगवारी हो, ये आप मन के छठवां प्रश्न हरे, है ना, जो कि बोलत है कि ऐसी कौन सी संख्या है जिसमें उसी संख्या का भाग देने पर वही संख्या प्राप्त होती है, है ना। देख, ऐसी कौन सी संख्या है जिसमें उसी संख्या का भाग देने पर वही संख्या प्राप्त होती है, ठीक है, ये आप मन के प्रश्न है, ठीक है। तो ऐसे कोई चीज आप मन सोचा, ऐसे कोई दुनिया में है का? देख, अब का होथे, है ना, कि जैसे मान लेथन कि हमला भाग देना है, है ना, तो जिसमें ऐसी कौन सी संख्या है जिसमें, है ना, जिसमें भाग देने पर, जिसमें उसी संख्या, मतलब ऐसे कोई हमला चीज, ऐसे संख्या ढूंढना है, है ना, अउ ओमा उही संख्या के भाग देना है, त हमन ला जो ओकर आंसर है, जो भागफल है, देख, जैसे हमर भाजक का रहना चाहिए, है ना, जेन संख्या हमन मानबो तेन, ठीक है, कोई भी संख्या, है ना, अउ भाज्य भी का रही, उही संख्या, अउ भागफल भी का ही, उही संख्या। दुनिया में ऐसे कौन से संख्या है, आप मन सोचा कि तीनों चीज आप मन ला एके मिले, ठीक है। तो जैसे कोई संख्या मान लेथन, चल ठीक है कि 5 ला मान लेथन, तो ये तीनों जगह 5 लिखाही, है ना। तो देख, ये 5 है, है ना, 5 का ए में लिखे हो तेन हा, 5 हरे भाजक, ए मेर अउ लिख दे 5 भाज्य, तो 5 के पहाड़ा अइसे, पर 5 ले ज्यादा मत हो, 5 एकम 5, लेकिन हमन ला जो भागफल हे वो हमन ला 1 मिल गे, तो ए संख्या ह ए चीज ला लागू नहीं करय। तो संगवारी हो, हमन अउ कुछु रख के देखथन ए मेरा, ठीक है। चल ए मेरा हमन हा 1 रख के देखथन, ठीक। तो जैसे है ना कि ये चीज हमन ला ज्ञात करना है, अगर सेम सेम रखबे तीसरा भी सेम आना चाहिए, है ना। तो ए मेर 1 रखेन और ए मेर 1 के रखेन, तो 1 के पहाड़ा अइसे, पर 1 ले ज्यादा मत हो, तो 1 एकम 1, तो ये दोनों कट गए। तो ये आप मन के का हरे, भाज्य हरे, और ये हरे आप मन के भाजक, और ये भी आगे आप मन के 1, है ना, 1 आगे भागफल। तो संगवारी हो, एकर उत्तर आही कुल मिला के 1। काबर 1 ही ऐसे संख्या है जेन म ओकरे भाग दे देबे त तोला 1 ही मिलही। ठीक है, तो एकर आंसर हरे 1। संगवारी हो, ये आप मन के प्रश्न क्रमांक 7वां है ना, जो कि बोलत कि चार अंकों की सबसे बड़ी संख्या, है ना, चार अंकों की सबसे बड़ी संख्या और एक अंक की सबसे छोटी पूर्ण संख्या का गुणनफल बताइए। तो संगवारी हो, आप मन ला बता रहा हूँ कि जब भी हमन ह कोई भी बड़े संख्या बनाथन, त ओला हम संगवारी हमन कैसे बनाथन? तो देख, का बोलत हे, चार अंकों की सबसे बड़ी संख्या। तो पहली तो एक अंक के संख्या लिख ले, है ना, का होथे, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। संगवारी हो, अतके कन हमन में डिजिट होथे, अतके कन अंक होथे, ठीक है। तो एमा जब सबले बड़े अंक ए हरे 9, हाँ, आप मन देख सकत हव, तो 9 से ही बड़े संख्या बनाए थे, है ना। तो ये हो गए एक अंक के सबसे बड़े संख्या, ये बन गए दो अंक के, ये बन गए तीन अंक के, ये बन गए चार और ये पाँच। तो पाँच अंक के सबसे बड़ी संख्या हरे संगवारी हो ये ह, और एमा हमन ला काकर गुणा करना है, सबसे छोटी पूर्ण संख्या के हमन ला का करना है, गुणनफल बताना है, त गुणा करबो। तो पूर्ण संख्या का होथे, W बराबर 0 से लेके दुनिया म पूरा आगे तक यह जाथे, इन्फिनाइट हो गए। तो सबसे छोटी पूर्ण संख्या हरे हमर 0। त आप मन जानत हव जी, शून्य के ऐसे गुण है कि ओकर मेरा कोई भी चीज के गुणा करबे त ओकर मान तोला 0 मिलही। तो संगवारी हो, ये प्रश्न के उत्तर आप मन 0 हरे। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 8, और ये बोलत कि यदि 76 म 16 के गुणा करबे त तोला कतका मिलही, 1216। ठीक है, अउ बोलत हे कि 1216 म कोई ऐसे, मतलब ये दोनों के बीच म ऑपरेशन होवत हे, धन, ऋण, गुणा, भाग, ठीक है। तो ऐसे का चीज होही कि तोला 16 मिलही, ये चीज ला पूछत हे। मतलब सही चिन्ह ला हमन ला बॉक्स में भरना है कि एमा से का चिन्ह आही, ठीक है संगवारी। तो आप मन ला सॉल्व करके देखात हन। मैं आप मन ला एक चीज बतात हूँ, जैसे मान ले कि ये मेर धन है, ये मेर बराबर है, ये मेर धन है, है ना। तो या दो ठो पक्ष है, है ना, और कोई ये दे दो ठो पक्ष है बराबर, मतलब एक ठो LHS है, एक ठो RHS है, ठीक है। त अगर ए पार के धन ला ए पार लेगबे त ए पार बनही है ऋण, ए पार के ऋण ला ए पार लेगबे त ए बनही धन, ठीक। अउ अइसने गुणा ला यदि ए पार लेगबे त ए बनही भाग, अउ भाग ला लेगबे ए पार त ए बनही गुणा, ठीक है। तो दुनों डहर हे, त धन ला यदि ओ पार लेगबे त ऋण बनही, ओ पार के धन ला ए पार लाबे त ऋण बनही, ए पार के ऋण ला ओ पार लेगबे धन बनही, ठीक है। एला आप मन हा दुनों तरफ अप्लाई कर सकत हो इस चीज ला, ठीक है। तो इतना चीज आप मन हा याद रखा, है ना। तो अब 2 मिनट में पता लगा के बताया जा सकत है कि उमेर का होही, ठीक है। अब आप मन देखा प्रश्न का दे हे, 76 गुणित 16 बराबर, ठीक है, अतका कन दे हे हमन ला। त देख, ये 76 अउ एकर बीच में का है, दुनों के गुणक चिन्ह है। अभी 76 ला एती लेके जात, का हो जी, 76 के ओमा भाग, तो 16 बराबर का लिखाही, ऐसे लिखाही, गुणा के उल्टा का हो गे, भाग हो गे बटा मा। त एकर जगह मा भाग के चिन्ह आही, ठीक है, ये चीज तो प्रूफ हो गे। लेकिन एला हल करके तो देख ली कि का एला हल करबे त तोला 16 मिलही, है ना। काबर अगर बोलत हे एमा ए चीज के भाग देबे त 16 मिलही, अगर भाग के चिन्ह देहन त चेक तो करे ला पड़ही कि 16 मिलत धन नहीं। त देखव, है ना, एला एमे लिख देथव मैं, हाँ, ठीक है, ये तो चला भाग देथन। देख, ऊपर अउ नीचे का है, सम संख्या, मतलब 2 से जाही, तो 2 तिया 6 अउ 1 बच गया, तो 2 अट्ठे 16, ठीक है। अब एला देख लो, ए कतका हो जही, 2 छक्के 12, है ना, अउ 2 शून्य 0 अउ 2 अट्ठे 16। अब 2 से कट जाही तो 2 एकम 2, फिर हो गया 18, 2 निया 18। अब यह 2 तिया 6, 2 शून्य 0 अउ 2 चौक 8, ठीक है। अब देखा, 19 के पहाड़ा पढ़थन हमन हा, ठीक है, तो ये 19 एकम 19, है ना, तो 30 है तो 19 एकम 19, तो कतका बच गए? 11 बच गए, तो 114, ठीक है। तो 114 के बार में आथे, ये चीज ला हमन हा देखथन, ठीक है, 19 के पहाड़ा मा, ठीक है। तो 19, 19 एकम 19, 19 दूनी 38, 19 तिया 57, 19 चौक 76, 19 पंचे 95 अउ 19 छक्के 114। तो 19 के पहाड़ा छह बार पढ़बे तो 114 संगवारी हो हमन ला मिल जाथे, ठीक है। तो ए मेर आगे 6, तो ये देखा, ए मेर के 1 अउ ए मेर के 6 मिल गए, हमन ला का बन गए? 16। तो मतलब हमर उत्तर संगवारी हो एकदम सही है, है ना। ये दोनों के बीच में भाग के चिन्ह लगही।